कल स्कूल क्यों नहीं आए थे? कल जो आए थे वो डीसी लग गए। बताओ, मच्छर के काटने से क्या होता है? सर जी, खुजली होती है। बताओ बच्चों, पाकिस्तान में पानी की कमी का क्या कारण है? मेरे अब्बू कहते थे, क्या सनी देओल नाम का एक आदमी था, उसने गांव का हैंडपंप उखाड़ दिया। आ भतेरी, घणे दिनां में आई। बस ठीक हूँ जी। और कद आई थी? बस कल ए आई हूँ। कल ए आई है। के ले आई हो? सूट ले आई हूँ, थोड़ा फिटिंग का कर दे इसने। फिटिंग का कर दूँ? और नापा लेना पड़ेगा। हाँ, ले ले। ल्या फिर। दिखा। बाजू कितनी रखनी है? थोड़ा नीचे ले ले। नीचे ले लिया। हाँ। और बाजू कौन से लगाने हैं? बाजू नेट वाले ला दिए। 2G के या 4G के? हैं? पापा, स्टार नहीं आया तो धक्का लगाऊं? हैं? के एक भाई के चिनाई का काम चल रहा था, तो चिनाई की बिल्डिंग में एक गाटर कम पड़गी, तो गाटर कम पड़गी। मिस्त्री के धोरे के एक जमा ए काला सा आदमी जावै था, इतना काला जब मुंह पे पसीना आ जा तो नू लागे जणु गाटर पे पेशाब कर राख्या है। इतना काला आदमी वो मिस्त्री के धोरे के लिकड़ा। उस मिस्त्री ने कही, क्यों जी, तम कहो तो गाटर की जगह इस काले ने ला द्यां? तो काला हरियाणे का था, हाजिर जवाब था। मुड़ के बोल्या, सुण रे, लगा तो द्यो, पर लगाइयो मोधा। बोल्या, भई क्यों? बोल्या, फिर तेरी बेबे तोता कित बांधेगी? हरियाणे में गांवां में ताई बहुत फेमस चीज हो है, ताई। एक बै के होया कि एक हरियाणे की ताई बस में चढ़ ली। बस में भीड़ भाड़ बहुत थी, ताई तै किसे ने सीट नहीं दी। ताई सरकती सरकती बोनट धोरे जा ली। गर्मी का टाइम था, ड्राइवर बोल्या, ताई आड़े आजा, बोनट पे बैठ जा। तो जेठ की गर्मी थी, बोनट कौन सा फ्रिज में लाग रहा था, कती ए ताता बळे था। ताई बैठते ही खड़ी हो ली अर ड्राइवर तै बोली, हाँ रे भाई रोई के, तू भी मेरी गैल मजाक करे है? ड्राइवर बोल्या, ना ताई, ले ये तौलिया लगा ले, इसने लगा के बैठ जा। ताई बैठ गई। आगले स्टेशन पे जब बस रुकी तो एक कॉलेज की छोरी चढ़ ली अर एक बैग न्यू टांक्या करे है न्यू, जणु सुस्या मार के टांक राख्या है। तो चढ़ते ही पूरी बस खाली होगी। कोई कह रहा, मैडम आड़े आ जा, दूसरा कह रहा, ना मैडम आड़े आ जा। तो ताई ने छो आ गया, ताई ने सोची के जमाना आ गया। तो छोरी की अर ताई की नजर मिली। नजर मिलते ही ताई ने बोनट पे बैठी देख के छोरी अपनी सीट पे तै झट खड़ी होगी। अर ताई तै बोली, ताई जी, ओ ताई जी, आप मेरी वाली सीट पे आ जाओ, मैं अपनी सीट छोड़ दूंगी। ताई बोली, बैठी रहो, उम्र का तगाजा सै। छोरी बोली, नहीं ताई जी, आप मेरी वाली सीट पे आ जाओ, मैं अपनी सीट छोड़ दूंगी। ताई बोली, बैठी रहो, बैठी रहो, कितना के दिन सीटां पे बैठोगी, आणा तो मन्ने भी बोनट पे ही है। तो न्यू है वा ताई दूसरी बस में फेर चढ़ ली। तो उस बस में भीड़ बहुत थी, उस बस में एक ताऊ भी था। तो गलती तै ताऊ का पैर ताई के पैर पे धरया गया। ताई 80 साल तै भी ऊपर की हो रही अर ताऊ तै बोली, अंकल जी, ओ अंकल जी, पैर काट दिया। ताऊ ने सोची, देख तू, मुंह में दांत नी, जीभ कबड्डी सी घालै है और तन्ने अंकल जी कह रही है। ताऊ बोल्या, मेरी सुसरी, आड़े तो पैर ही कटेंगे और के प्लाट कटेंगे। बस 1 किलोमीटर आगे चाली, इब के ताई ने ताऊ के पांचू मां आंगली बैठा दी। बोली, अंकल जी, ओ अंकल जी, कहाँ जाओगे? ताऊ तै डट्या नहीं गया। ताऊ मार के सिर पर हाथ, बोल्या, ए मेरी लाडो, ए मेरा मुन्ना, तू जवान होगी, तेरे खातर बटेऊ टोह के आऊं हूँ।